तो थे कई चाहो हो? सगळी जिंदगी ग्रुप डी में पड़ी रहूं? हाँ ठीक है, तो कर लेवे कठे और रिश्तो, मने ब्याह भी कोनी करनो है। महेश ग्रुप डी में लागर बुलेट ले लियो। तनखा तो वा ही 20-25 है, और आ तो रिश्तेदारों री है। आ तो एकदम फिल्मी हीरोइन जैड़ी लागे है, नजर नी लग जावे किरी ही। छुट्टी? ना जी, हाफ डे। कदे छुट्टी, कदे हाफ डे, थारो तो रोज रो हो रियो है। ब्याव सु भी घणा जरूरी मारे वास्ते आ ग्रुप डी री नौकरी सु निकलनो। और ब्याह भी थारे सु करसु, और जद तू चाहसी नी तब करसु। दुल्हन बण और घणी सुंदर लागसु मैं। आँख्यां ने मिलावण आले, आँख्यां में मेरी रहिए तू, मैं जाण लूं। पारू री ट्रेनिंग पूरी हो जावती तो पारू री ब्याह री तारीख तय कर देवता। आ जोड़ी चोखी है भाई, छोरी शेरनी और छोरो उंदरो भी कोनी। चोखी तो लागी है, और कई चाहिए थने? पारू री लागी है नौकरी, मारी कोनी लागी। ऑफिस जावो, सफाई करो, चाय बनावो, साब री सुणो और आर पाछो पढ़ने बैठ जावो। झूठे ख्वाब सजाए बैठा था मैं। एक तो वा आईसीएस अफसर और तू फट्योड़ो ढोल। फट्योड़ो ढोल कदे ही कोनी बाजे। जित्ते जी ना जित्तण दी कोई। मैं घर द्वार ने कोनी समझू, बिया ने इया लाग्यो कि मारे कई बस रो कोनी। आई जिंदगी में जिंदगी तू बन के, कैसे जिंदगी ये रंग तू दिखाए। आई जिंदगी। थारी नौकरी लगण पाछे ओ ही आसी, थारे कने मीठा बणर। ठा कोनी कद लागसी आ नौकरी। माँ पापा दोनों ने ठा पड़गी, तू काले पीर आयो हो। तो कह दे कोई और देख लेसी। ग्रेजुएशन भी कर लियो, पोस्ट भी कर लियो, नौकरी भी मिल गई, पण वा मौज कोनी मिली यार, कठे है? लोगों ने खटके है, एक चपरासी ने अफसर लाग्योड़ी छोरी किया मिल गई। चपरासी री नौकरी तो ढंग सु हुए कोनी, पेपर दियो तो फिर आईएएस रो। पण मने आ बहू भी ठीक कोनी लगी, आ मारो पग भी कोनी पड़ियो। यार, तू इतरो जणक कायने लागे शेरावत सर रो नाम लेवता ही। सर, मारो 1 घंटे में हिसार पुगणो जरूरी है। कई डाक पुगावणी है? भाभी ने अस्पताल ले गया है, टाबर होण आलो है। छुट्टी तो कोनी मिलसी। जा, चाय बना ले। आ नौकरी रे चक्कर में मैं मारे जिगरी भायले रे ब्याह में जा पायो कई, खुद रे ब्याह में भी जा पासू या कोनी। कई ठा बी दिन भी कोई पेपर निकल आवे। डाउनलोड और सब्सक्राइब करें स्टेज ऐप।